कितने के भजन रागनी आपके खुद के तैयार हैं जी? भाई, ये तो मार्केट ही बता देगी भतेरे। मैं अपने मुंह से तो क्या कहूँगा, तो मार्केट बता देगी। अच्छा, जो आपके गुरु जी के हैं, उनके भी असंख्य भजन और रागनियाँ हैं। हाँ, काफ़ी हैं जी। उनसे तो थोड़ा बहुत ज्ञान मिला, मैं तो हारमोनी में बजाया करता। जी, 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 जी। क्यों, मैंने बताया था ना, मेरा वो भाई कम था, साथी ज़्यादा था। हम तो 24 घंटे में तो तकरीबन नहीं मानो, एक आधा एक घंटा जो होगा जो अलग रहते होंगे, हम तो साथ ही रहा करते। जी गुरु जी। अच्छा, हाँ। वो सांग का जो आप कह रहे थे, हाँ। इसमें एक तो वो जो अलग-अलग धुन होया करती ना, झूलना है, आजा न्याल दे है, एक वो भाई सामण की न्यारी तर्ज, फागण की न्यारी, और एक वो होया करती जी, आल्हे देखो, की। ऐसा है जी, आज भी मैं बच्चे के साथ ये चीज़, मैं आपके साथ मतलब बातें कर रहा हूँ ना, ये धुनें, ये बातें इनके बस की नहीं कि नौजवान बच्चे हैं, उनके लिए मुझे पुराने साजिंदों की आवश्यकता पड़ेगी, वैसे गाने बजाने की नहीं बातें हैं। नहीं, वैसे नहीं, ऐसे नहीं, ऐसा नहीं, ऐसा नहीं होएगा उन्हें। अच्छा। हाँ, तो ये तो जैसे माड़ी माड़ी रिदम थी, समझा दिया, जैसे पुरानी धुन थी, खुद की एक दो बगा रखी थी, वो समझा दी। हाँ जी। लेकिन वो होगी जब कुछ हल्द्वानी जो नामदार साजिंदे हैं, थोड़े बहुत वो बुलाए जाएंगे, जब वो गाई जाएगी, जब वो बजाई जाएगी। ठीक है जी, कोई बात नहीं। हाँ। कोई बात नहीं। तो ये मैं माफी चाहूंगा इस बात की। ये बात आपकी बिल्कुल ठीक है। हैं, क्यों उनके बगैर इन बातों का खाका पूरा नहीं होगा। वैसे भी तान्ने बजाई है मैंने, क्यों ये मेरा बच्चा है, ये नौजवान है, आजकल का कल्चर बजाते हैं ये कल्चर, तो थोड़ा बहुत लगे रहा है यो। ना, तो बहुत अच्छा करा जी। हाँ, तो जैसा भी है आपके सामने, जैसा भी आया हमने, और जैसा भी थोड़ा बहुत था, वैसे तो कुछ याद नहीं, कुछ याद नहीं है, है ना? क्यों गाने के बारे में तो पता ही नहीं, गाना, ये तो बहुत मेहनत की बात है। अच्छा, एक चीज और। हाँ। अब कुछ लोगों के मन में तो है, हाँ, कि भाई हम संगीत की शिक्षा लें, हाँ। किसी गुरु जी के पास जाके इसको सीखें, और कुछ का ये है, जैसे आप बता रहे थे कि भाई इंटरनेट पर देख के भी सीखें। हाँ, यही बात है। तो मैं गलत तो नहीं कह रहा। ना, बिल्कुल ठीक है। तो उनके लिए भी भाई आप कैसे तो रियाज करो, और कौन सा आप हारमोनियम खरीदो, मेल है, बास मेल है, फ्लैट है जो बासमती बोल रहे हैं, भाई कौन सा हारमोनियम उनको लेना चाहिए, कुछ इसके बारे में और थोड़ी जानकारी दे दो, ताकि उन लोगों को ज्ञान लग जाए। आप एक बात बताइए, नई बस में अर पुराणी में अंतर है तो वह भी बस सही। हाँ जी। बस से कुहावैगी वह भी, जी, बिल्कुल। और वह भी बस कुहावैगी। हाँ जी। इसमें क्या है, जैसे हारमोनियम इसकी साखा पे हाथ रख दिया, आज ये हारमोनियम पूरे कल्चर में ही बज रहा, स्कूलों में, कॉलेजों में लाइट इसी हारमोनियम का प्रकोप। जैसे हमारे सांगों में ये हारमोनियम नहीं होते थे, ये मेरे पास ये रखा है आपने, देखो, चार पांच बाजे, ये मेरे हरियाणवी कल्चर के लिए। ये हरियाणवी तो गाया मैंने इस पे भी है। हाँ जी। लेकिन वाकई में ये मैं एक दफे रोहतक चला गया यूनिवर्सिटी में, मेल बाजे पे उस लड़की ने सुर ही नहीं लेना आया, ये बाजा मंगाना पड़ा दोबारा। बांस में। बांस में। क्यों आजकल वो आदत पड़ रही है स्कूल कॉलेजों में, तो आजकल इसका ढाला है। ये सांगों का अपना कल्चर का हारमोनियम है। इसमें क्या है, इसमें तो मतलब जी तोड़ हांगा लग गया ना। हाँ जी। बहुत हांगा लग गया इसमें। तो इसका गाना और उसके गाने में अंतर है। अंतर है जी, हाँ, ये तो है। ये रियाज के लिए, जी। क्लासिकल के लिए। हाँ जी, हाँ जी। कोई क्लासिकल चीज गाता है या सुबह रियाज करो, गुरु के पास सीखो, तो ये सिखलाई के लिए है, महफिलों के लिए है। जो क्लासिकल, कहने का मतलब कहे कि ये क्लासिकल हारमोनियम है, हरियाणवी कल्चर का नहीं है। जी। तो इसमें गुरुजी जो रियाज का आप कर रहे हो, स्वराभ्यास सुबह सुबह आप कर रहे हैं उठ के, तो उसकी क्या प्रक्रिया है, थोड़ा उस पर प्रकाश डालो। हाँ, तो उसमें सीखना पड़ेगा। जैसे सुबह ये सापा दबा दिया मैंने, इसमें आप कम से कम 10-15 मिनट तक ओम का जाप कीजिए। ओम। जैसे मैं सुबह करता हूँ, रोजाना का नियम है, आज तक तो मुरली आले की दाद। इसमें क्या बोलता हूँ मैं सुबह? ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। 108 बार, 108 बार अलग ढंग से ही। जी। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। दोबारा क्या? ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। तो उसमें मिठास देते रहो। जी, जी, जी। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। सुर होते हैं फूल, जैसे हम माला बनाते हैं और उसमें चुन चुन के फूल लगाएंगे तो वो माला बन जाएगी। फिर जी। सुरों का ऐसा ही होता है, तो उसमें चुन चुन के सुर लगाने पड़ते हैं, जी, जी, जी। तब अभ्यास होता है। ठीक है। ऐसे हारमोनियम सीखा जाता है। ओम का जाप करके सुबह, जी। फिर अलंकार का रियाज करो। ये दूसरा राग बना हुआ है। और जैसे शुद्ध सरगमों का अभ्यास करो। सा रे गा मा पा धा नी सा, सा नी धा पा मा गा रे सा, ऐसे। तो ऐसे रियाज होगा। ठीक। मतलब अगर ये ओम का अभ्यास भी घर बैठ के कोई कर रहा है, ये बहुत बड़ी बात है, ये तो जरूरी है। क्यों? देखो, जिसको संगीत सम्राट एक ही होया, भोलेनाथ के सिवाय संगीत सम्राट कोई नहीं होया। जी। ये इसकी उपासना है पूरी, चारों लोकों में, चारों युगों में भगवान भोले से संगीत सम्राट कोई नहीं होया। जी, ठीक है। सम्राट का उन्हीं को हक है। ईब तो मेरे बरगे छुट्टे मुट्टे भी ला ले हैं संगीत सम्राट। नहीं, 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 ये मत मानना कि ये शब्द छोटा नहीं है, बहुत बड़ा शब्द है। सम्राट तो वो तो देश का मालिक था, लेकिन संगीत सम्राट एक ही होया। जी। और ये मैं कह देना भी चाहता हूँ, अगर जो कोई और दूसरा पैदा होया तो हमें भी बताए। हमें भी इस चीज की जानकारी मिले।